पानी पानी केते की गला मन बेसी मैदा दे मैदा रे करंती दो मन ओडिशा जाइल मन अच्छी ब्रह्मपुर रे 10 टका दीटा समोसा मु ही कली आम 10 टका गोटे खाऊ दीटा देला भल लगला उड़सा खाइबाटा जानी अलगा नहीं चटनी भी चटपटी जम तो पेट बुल्ला एडे पेट पुरे खत्म होला बहुत सुदशा करंगे